माता कुशल्या कन्या कल्याण समिति और शहीद मदनलाल ढीगरा स्मारक समिति इन दोनों संस्थाओं की ओर से इस समय लगभग 200 बच्चों को लड़के और लड़कियों को शिक्षा छात्रवृत्ति दी जा रही है हम बहुत थोड़ा थोड़ा देते हैं पर जो शहर के दानी सज्जनों ने हमें दिया है हम आगे बांट रहे हैं तो ये तीन महीने की फीस पूरी फीस तो नहीं थोड़ा छात्रवृत्ति तीन महीने के लिए हम इकट्ठा दे रहे हैं और ये 2015 से ये कार्यक्रम चल रहा है कोरोना के दिनों में कम हो गया था लेकिन अब ईश्वर की दया से और अमृतसर शहर के दो विशेष दानी सज्जनों के सहयोग से हम अब 200 बच्चों को देने में कामयाब हो गए हैं और एक दानी सज्जन ने तो संस्कृत कॉलेज के छत्तीस विद्यार्थियों के लिए भी जिनको कभी शुल्क नहीं मिला था छात्रवृत्ति तीन सौ रुपया प्रति मास देने का उन्होंने हमें दे दिया है और हम उनको हर महीने दे देते हैं अब उनको यहाँ नहीं बुलाते कॉलेज जाकर ही उनको दे देंगे ये सब राम जी की दिया है और राम जी ने जिनको मेहनत की कमाई सात्विक दी है ये उनका दिया हुआ दान है और संस्था के मेरे साथी जो हाथ बटाते हैं और यार आरती देवा जी ने मैंने यहाँ आने की प्रार्थना की थी वो स्वयं चंडीगढ़ या लुधियाना के कार्यक्रम के लिए गए हैं उनके शिष्य बंधु बहनें आई हैं और वो हमारे लिए बच्चों के लिए बहुत कुछ लेके आए हैं लोहड़ी का तो मैं उन सब का भी धन्यवाद करती हूँ और शहर के सभी साधु संतों से विशेषकर प्रार्थना करती हूँ तो साधु तो कहते ही उसे है जो वृक्ष की तरह अपने फल नहीं खाता नदी की तरह अपना जल नहीं पीता जिसका तो जन्म ही उपकार के लिए हुआ है अमृतसर शहर में बहुत साधु संत धार्मिक संस्थाएं हैं उन सबको कहूंगी कि सबसे बड़ा जो धर्म है वो अपने देश के बच्चों को विद्या देना है उसके बाद अन्न देना या अन्न और विद्या दोनों देना है तो मेरी सबसे प्रार्थना है कि इस काम में सहयोग दें सर्दियाँ हैं उनको पास अगर स्वेटर जुराबें शॉल कुछ भी है तो वो मुझे दुर्गाना मंदिर में दे जाएं इन बच्चों को बांट दिया जाएगा ਧੰਨਵਾਦ ਜੈ ਸ਼੍ਰੀ ਰਾਮ ਸਰ ਐ ਭੰਜੀ ਨੇ ਅੱਜ ਤੋਂ 10-12 ਸਾਲ ਪਹਿਲਾਂ ਨਾ ਵੈਸੇ ਤੇ ਇਹਦੇ ਸਰਮਾ ਵੱਡੀ ਗੱਲ ਕੋਈ ਜਾਤ ਪਾਤ ਵਾਲਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਆਰਥਿਕ ਦ੍ਰਿਸ਼ਟੀ ਨਾਲ ਕੁਝ ਛੋਟੇ ਬੱਚੇ ਸੀ ਪਰਾਈ ਕਰਦੇ ਕਰਦੇ ਬੂਟਾ 200 ਬੱਚੇ ਦਾ ਹੋ ਗਿਆ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਕੁਝ ਵੱਡੇ ਸੀ ਕੋਰੋਨਾ ਕਰਨ ਥੋੜੀ ਸਪੀਡ ਘਟ ਗਈ ਸੀ ਹੁਣ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਦੁਰਗਿਆਣਾ ਕਮੇਟੀ ਦੇ ਮੁਲਾਜ਼ਮਾਂ ਦੇ ਬੱਚੇ ਵੀ ਇਨਕਲੂਡ ਆਪਣੇ ਲੜਕੀਆਂ ਨੂੰ ਮਾਤਾ ਕੁਸ਼ਲਿਆਂ ਵੱਲੋਂ ਲੜਕੇਆਂ ਦਾ ਮਦਨlal ਢਿੰਗਰਾ ਜੀ ਵੱਲੋਂ ਪਰ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਗੱਲ ਖੁਸ਼ੀ ਕਹਿੰਦੇ ਨਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਜਾਓ ਤੇ ਆਪੇ ਸਿਰੇ ਚੜ ਜਾਂਦਾ ਇਹਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਸੱਤ ਸਕੂਲ ਵੀ ਚੱਲਦੇ ਆ ਸਲਾਈ ਸਕੂਲ ਕੰਪਿਊਟਰ ਦਾ ਸਕੂਲ ਵੀ ਚੱਲਦਾ ਇਹ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਛਾਤ੍ਰਵਰਤੀ ਦਾ ਵੀ ਚੱਲਦਾ ਐਹੀ ਤੇ ਹੀ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਗਏ ਐਹੀ ਦੁਆ ਕਰਨੇ ਆ ਕਿ ਭੈਣ ਜੀ ਨੂੰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤਾਕਤ ਬਖਸ਼ੀ ਤੰਦਰੁਸਤੀ ਰੱਖਣ ਇਹ ਜਿਹੜਾ ਬੂਟਾ ਵੱਡਾ ਹੋਈ ਜਾ ਰਿਹਾ ਤੇ ਵਧੀ ਜਾਵੇ ਤੇ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਖਾਸ ਕਰਕੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹਨਾ ਕਿ ਇਹ ਪੜ੍ਹਾਈ ਅਸਤੇ ਪੈਸੇ ਪੜ੍ਹਾਈ ਹੀ ਕਰਨ ਜੇ ਬੱਚੇ ਪੜ ਜਾਣਗੇ ਨਾ ਤੇ ਆਪੇ ਨੇ ਜਿੰਦਗੀ ਬਣ ਜਾਏਗੀ ਮੈਂ ਦਾਨੀ ਸੱਜਣਾ ਨੂੰ ਵੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਅਸੀਂ ਕਦੀ ਕਿਸ ਨੂੰ ਕਿਹਾ ਨਹੀਂ ਪਰ ਹੁਣ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪਰਿਵਾਰ ਵਧ ਰਿਹਾ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕੋਈ 2-4 ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਬੜੇ ਅੱਛੇ ਲੋਕ ਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਚੁੱਪਚੀਪ ਇੱਥੇ ਆ ਗਿਆ ਜੀ ਇਹ ਕਰਦੇ ਹੋ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਅੱਜ ਜੋੜ ਕੇ ਕਹਿੰਦਾ ਜੇ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਤੇ ਇਹੋਲੇ ਕੰਮ ਕਰਿਆ ਕਰੋ ਜੈ ਸ਼੍ਰੀ ਰਾਮ ਜੀ